थौं बाखं ज्वना मवःसि छपु चुसु ज्वना वया। संसारय् दक्व चाहिँ प्राणी छन्हु छन्हु सी हे माः। झी मध्ये नं गुलिगुलिसिनं चाहिँ छकः निकः इलय् ब्यलय् धाइ दु, झीपिं सित ला चाहिँ झीपिं गन वनी? लिपा जन्मय् मनू जू वये माः ला म्वाः ला, मनू जन्म काः वये माः ला म्वाः ला, या थुलि हे खः ला, गय् गुकथं धइगु नं जुयाच्वनी, मखु ला। अले गुलिगुलिसिनं चाहिँ झीपिं सित ला चाहिँ स्वर्गय् वनी ला नरकय् वनी ला, धात्थें थ्व स्वर्ग नरक धइगु दु ला मदु ला धइगु नं झीसं चाहिँ न्यनाच्वनागु दु, मखु ला। गुलिं गुलिं धाःसा चाहिँ सित धकाः धाःपिं हानं म्वाना वल, ल्याहां वल धकाः धाइपिं नं दु, मखु ला। अथे जूपिन्त चाहिँ झीसं चाहिँ हीके यंकू धकाः धायेगु चलन नं दु का। तर मनू सित धकाः च्वनी, तर व चाहिँ मेमेथाय् वनाः वं चाहिँ छु छु खंकाः हानं व म्वाना तुं वइगु धकाः धाइपति दु। आः थ्व छन्हु ज्वनागु बाखं चाहिँ लेख नं थ्व हे खः, सी धुंकाः झीत गन यंकी धइगु पति थथे चाहिँ थ्व हे बाखं चाहिँ बयान यानातःगु दु। थ्व चुसुया च्वमि सुरभ सिंह खः। थ्व हिसिलय् पति पिहां वयाच्वंगु खः न्हापा हे। आः न्यनादिसँ, सी धुंकाः झीत गन यंकी। विक्रम सम्वत 2030 सालया खँ खः। उखुन्हु जि न्ह्याबलें न्ह्याबलें थें बालाजुइ स्विमिङ पुलय् म्हितः वनागु। जिलिसे छ्याङ्बा लामा व मेपिं निम्ह पासापिं नं दु। इपिं 3-4 फिटय् म्हिताच्वन, जि छम्ह 7 फिटय् वनाः स्विमिङ म्हिताच्वना। थुबलय् लाके छम्ह मनुखं डाइभ ब्यूगु जिगु छ्यनय् लात। अले ला जि छथुं लखय् दुने प्यारालाइज जुल। जि फात फात पुलाः वनाच्वन, तर जि फात फात पुलाः वंबलय् न्ह्यःकथं म्हंसे अःकथं वन खनी। गुकिं यानाः जि अप्वः फिट दुथाय् लाः म्हंसे कम फिट दुथाय्‌पाखे न्ह्याः वनाच्वन। जिं मनमनं धया, मनूतय्‌सं मखन धाःसा ला जि सीगु हे जुल। थुबलय् लाके जितः अनुभव जुल कि जितः थिंग थनाः लखं स्वार्र थत यंकल। पुखुलिं च्वय् थ्यनेवं जिगु म्ह लः दक्व स्वार्र स्वब्याना वन, जिगु म्ह छप्ति नं मप्यात। ठ्याक्क स्वयेबलय् भतिचा तापाक छखा त्वइसे च्वंगु दरबार थें च्वंगु छेँ खन। जि थाहां वइगु थासं व छेँ तक वनेत तप्यंक हे लँ दु। व छेँया लुखा त्वपुइक ध्वाखा थें च्वंक तः पिकयातःगु दु। वातावरण तसकं न्ह्याइपुसे च्वं। दन्न थिनाच्वंगु व थासय् दँय्‌चा थें ज्याःपिं रंगीचंगी झंगःत न्ह्याइपुक हालाच्वन। जि बुलुं व छेँपाखे न्ह्याः वना। छेँ सःतना वःलिसे जिं खन, जि मचाबलय् भासं थुइ धुंकाः सीपिं मनूत दक्व अन दु। इपिं व हे छेँय् छपाः छपाः झ्यालय् निम्ह स्वम्ह च्वनाः ल्हाः भाय् यानाः जितः वा वा धकाः सःताच्वन। जिमि केहेँ छम्ह मचाबलय् हे झ्यालं कुतुं वनाः सीगु खः। व नं न्हापा सीबलय् गपाय्‌धिक खः, आः नं अपाय्‌धिक जुयाच्वन। वं नं जितः वा वा धकाः सःताच्वन। व छेँय् लुखाया पिनेसं जिमि बाज्या जःमुमा क्वखायाः मुलपतिं थ्यानाः ध्यान यानाच्वन। जिमि अजि अन हे लिक्कसं फ्यतुनाः जाके हायाच्वन। दच्छि न्ह्यःतिनि सीम्ह जिमि अबु दकलय् न्ह्यःने दु। वं लँय् दना का धयाहल। उखुन्हु हे वयेमाःम्ह छ, नकतिनि का वःगु। पासा छ्याङ्बा लामां जि लखय् अःकथं फात फात पुलाच्वंगु खंगु जुयाच्वन। अय्‌नं जि स्विमिङ बांलाक हे म्हिते सःम्ह जुयाः न्हूकथं म्हिताच्वंगु जुइ धकाः वं स्वयाच्वंगु जुयाच्वन। लिपा ताउत हे अथे जुयाच्वंसेंलि वं जितः म्हय् थियाः, "ए, छु तालं म्हिताच्वनागु आम?" धकाः धाःबलय् जिं चायावल। अले जिं छथुं हाल, "जितः त्वःते मते, जितः त्वःते मते।" जि अथे हासेंलि पासा छ्याङ्बां जितः जिगु ल्हाः ज्वनाः सालाः स्विमिङ पुलं थत हल। थन न्ह्यथनागु थ्व बाखं काल्पनिक मखु, नेपाल भाषा ख्यःयाम्ह छम्ह सक्रिय कार्यकर्ता व थौंकन्हय् नेपाल फुटबल संघया दुजः जुयाच्वनादीम्ह भाजु चिनियाँ बज्राचार्ययात जूगु घटना खः। भाजु चिनियाँ बज्राचार्यं धयादी, 20 प्यदँ न्ह्यः जूगु थ्व घटना आः नं जिगु मिखाय् झलझल लुमनाच्वंगु दनि। अबलय् जि पक्का नं सीगु हे खः, अले सी धुंकाः हाकनं म्वाना वःगु खः। मखुसा लखय् दुने छुं हे मचाया वने धुंकूम्ह जि मेगु हे लोकय् गथे जुयाः थ्यनी? थौं स्वयाः 50 दँ ति न्ह्यःया खँ खः। किलागःया छम्ह सापुनी झारबान्त जुयाः तसकं तःच्वः जुयाच्वन। सकस्यां वयात सित धकाः धायेधुंकूगु खः। तर व हाकनं वाल इलि सना हल, अले बांलाक हे होश वल। होशय् वये धुंकाः वं कंकथं वयात छम्हय्‌स्यां ब्वहलय् तयाः यंकाच्वंगु खः। तर ब्वहलय् सुनां तयाः यंकाच्वंगु खः धइगु थःम्हं मखं। छथाय् तसकं यचुक लः हायाच्वंगु खनाः लः त्वनेत स्वःबलय् अन हिति लिक्क दनाच्वंम्ह मनुखं वयात लः त्वंके मब्यू। अनंलि वयात नरकय् सिथय् सिथय् चाःहिके यंकल। लँय् नापलाक च्वनाः वयात छ वये मत्यःनिम्ह छु याः वयागु धकाः न्यन। नरकं लिहां वयाच्वंबलय् छम्हय्‌सिनं सःताः हःगु ताय् दयावल। ए भम्चा, थन स्व, थन छकः स्व। वं अन स्वःबलय् वइ थःगु हे त्वालय् च्वंम्ह साहु छम्ह खन। व साहुनं धाल, थन जितः कक्व थ्यंक खी तुंकातःगु दु। जि काय्‌पिन्सं जिगु नामं यक्व दान याःगु दु। अय्‌नं छुं छुं हे जिगु ल्हातय् लाः मवः। छ थन वये मत्यःनिम्ह खः, छ लिहां वनाः इमित धयाब्यु, लः जाय्‌क दुगु घः छगः, तुपि छफि व रुमाल छकू तसकं सुचिनिचि यानाः जिगु नामं दान यानाब्यु। लिपा व साहुनीनं थ्व खँ कंबलय् व सी धुंकूम्ह साहुया काय्‌पिन्सं अबुं छु छु धाःगु खः, व दक्व दान यानाबिल। थ्व घटना लिपा नं 20 दँ 25 दँ म्वानाः तिनि व सापुन्हि सीगु खः। थ्व खँ येँय् च्वंम्ह छम्ह ज्याथिं कंगु खः। यलय् च्वंम्ह छखलः बरेतय् 5 दँ दुम्ह व 8 दँ दुम्ह निम्ह तःकेहेँ दुगु जुयाच्वन। केहेँम्हय्‌सित तःकेहेँ वयाः सित धकाः छ्यलिइ तयाः अड्डलजलय् तये धुंकल। थुबलय् लाक हे तलय् क्वथाय् च्वनाः नुगः मछिंकाच्वंम्ह 8 दँ दुम्ह तताया न्ह्यलय् ला ज्वलय् ला जुयाच्वन। वयात ला हार्तीमांया जंगलय् चाःहिकेधुंकल। अन यक्व हे मस्तय्‌त सिमा क्वय् झ्वलं तयाः कय्‌गु फया व मिश्री लप्तेय् तयाः नकातल। वयात खनेवं हार्ती अजिमां धाल, "छिमि केहेँचा गुम्ह खः, म्हसीका यंकि।" अले वं व मस्तय् पुचलं थः केहेँयात म्हसीकाः ब्वना हल। थुलि जुइवं व न्ह्यलं चाःम्ह थें जुल। व छथुं "जिं केहेँचा ब्वना हया, जिं केहेँचा ब्वना हया" धकाः चिल्लाय् चिल्लाय् दनाः हालाः क्वहां वल। वइगु पहः खनाः अजूचाःपिं सकलें अबलय् जिल्ल जुल। गबलय् कि कुने छ्यलिइ अड्डलजलय् तये धुंकूम्ह केहेँम्ह वाला वाला सना हल, अले बांलाक हे होशय् वल। यलय् च्वंम्ह छम्ह ज्याथिं कनादीकथं थनिं 50 दँ ति न्ह्यः अथे केहेँयात लित ब्वना हया धाःम्ह व तताम्ह ला सी यंकल। तर सी धुंकल धकाः मायामारय् याये धुंकूम्ह व केहेँम्ह चाहिँ थौंकन्हय् छगू तःधंम्ह हाकिम जुयाच्वन धाःगु न्यना। खुलाति न्ह्यः फसिक्यबू त्वालय् नं छगू थज्याःगु हे घटना जूगु दु। मय्‌जु रत्नमाया सतापिं छन्हु थःगु हे छेँय् तुतिया त्वःतुक दल। थुकिया लिच्वःकथं व तसकं हे म्हमफुत। छन्हु तःच्वः जुयाच्वन। छेँजःपिं सकसिनं थ्व होशय् वइ मखुत धकाः आशा मकाये नं धुंकल। तर अजू चायापुक होशय् वल। व ल्वय् नं सल्ल क्वलाना वन। ल्वय् क्वलाये धुंकाः मय्‌जु सतापिं कंकथं अबलय् वयात हीके यंकूगु जुयाच्वन। हीके यंकूगु धाःगु मतलब चाहिँ नि चाःहिके यंकूगु खः। तर तसकं हे झःझः धाःगु थाय्, झंगःत चिरचिर हालाच्वंगु सः, छगू तःधंगु ध्वाखा, अले तःधंगु ख्यलय् थ्वःचा थ्वःचा मनूत मुनाः भुने भुने खँ ल्हानाच्वंगु व थः न्ह्यःने थ्यनेवं इपिं टप्प टप्प दीगु आदि खँ सतापिं मय्‌जुया लुमनाच्वंगु जुयाच्वन। तर थ्व खँ कनाः बाःछिति लिपा हे वय्‌कः अस्पतालय् मन्त। थुकथं सीति च्वंक तःच्वः जुइ धुंकाः नं हाकनं म्वाना वःपिं गुलिखय् मनूतय्‌सं थज्याः थज्याःगु हे अजीब अजीब घटना कनीगु झीसं यक्व हे न्यन। गुकियात झीगु समाजय् हीके यंकेगु धकाः धायेगु चलन दु। थथे हीके यंकेगु घटना झी नेवाः समाजय् जक मखु, नेपाःया मेमेगु जातितय् नं दु। अझ उलि जक मखु, युरोप, अमेरिका थेंज्याःगु विकसित मुलुकय् नं दु। बेलायतय् च्वंम्ह क्यारोल मय्‌जु हे मचा बुइके थाकुल। वयात सिजेरियन अपरेसन याये धुंकाः अस्पतालं वयात सित धकाः घोषणा यात। 13 ते मिनेट तक वया नुगः हे मसं। वयात नुगः संकेत प्यकः तक कृत्रिम फय् दुछ्वयाबिल। वं कन, जि थःगु म्ह पिहां वयाः फसय् ब्वल, अले थः खसुं पुनातःगु थासं पिहां वइ थें जुयाः जिगु म्ह ला लिपा होश वःबलय् खाताय् ग्वातुलाच्वन। मांबाः निम्हं मेचय् फ्यतुनाच्वंगु दु, अले जि सीनि धकाः इपिं हालाच्वंगु खः। स्व, वने मतिनि पुता, हिम्मत त्वःते मते, भतिचा छंगस मेगु या। थनं जिगु सूक्ष्म म्हय् भतिचा त्यान थें जुयावल, अले हाकनं जि व हे खसुइ तनावन। मेगु जितः लुमंगु खँ धइगु थ्व हे खः कि बाःनं जितः म्हय् गिलगिल यानाच्वन, व खसु ला न्हापायागु थें हे च्वं। अमेरिकाय् च्वंम्ह साइकोलोजिस्ट डाक्टर चार्ल्स रिचिं थुकथं कन, जि 20 दँ तिनि दुबलय् छकः जितः सित धकाः घोषणा यानाबिल। व 9 मिनेट गुगु इलय् जितः म्वाकेत अन्तिम कुतः यायेगु झ्वलय् इमिसं इन्जेक्सन जिगु नुगःसिं तक दुछ्वयेत स्वयाच्वंगु खः। व इलय् जि 300 मिल तापाक च्वंगु शहरय् च्वंच्वं थःगु सूक्ष्म म्हलिसे ब्वया ब्वया चाःहिलाच्वनागु खः। दच्छि लिपा जि थःगु छगू ज्याय् तिनि व शहरय् वनागु जुयाच्वन। जि ला गजब हे जुल। अन च्वंगु गुलि नं छेँ दु, व छेँ ठ्याक्क हे जि न्हापा 9 मिनेट सीबलय् खनागु छेँ लानाच्वन। छकः सी धुंकल धकाः घोषणा जुइ धुंकूम्ह ब्रिटिशय् च्वंम्ह चर्चया हाकिम एडमन्ड विलियमं कन, छपु प्वालप्वाल थीगु सुकां जिगु म्ह व आत्मायात स्वांमाः हने थें हनातःगु जुयाच्वन। जिं ट्रोली सालीम्ह कर्मचारीत नं खना। थुबलय् लाक हे जितः तायावल कि व सुका स्वब्याना वनाः जि अन्तरिक्षय् ब्वयावन। जि स्वर्गलोकय् थ्यन। अन स्वस्वःथाय् दन्न निभाः थिनाच्वंगु दु, जः दु, अलौकिक शान्ति व मधुरता दु। थन थ्यंकाः जिं थः म्वानाच्वंगु लुइका, अले जितः पूर्णता हे थ्व खः धइथें ताल। तर थबलय् लाक हे जिं ताल, हे भगवान, वयात सीके बी मतिनि, वइ ज्या यक्व हे यायेगु ल्यं दनि। थ्व जिमि घरपतिं धयाच्वंगु जुयाच्वन। अले जि लिहां वया, जि होश वःबलय् जितः मुर्दाघरय् तयातल। अमेरिकाय् च्वंगु न्यू हेभन नर्सरी ब्वंकाच्वंम्ह 24 दँ दुम्ह शिक्षिका मय्जु ग्रेस लोपातयात छगू अद्भुत ल्वचं कल। व म्वाइ धकाः ला सुनां हे आशा मयाये धुंकल। अय्नं डाक्टरतय्सं वइगु ल्वय् छु धइगु हे सीके मफुसां जुजुगु जुइ धकाः प्वाः फायाः अपरेसन यात। छकःया अपरेसन नं लाय्के मफुसेंलि निकःगु खुसिया अपरेसन यात। थ्व अपरेसन याना च्वंच्वं जूगु अनुभवयात कयाः मय्जु ग्रेसं कन, जि मू पुले मास्ति वल, अथे याःसा भचा याउँसे च्वनी ला धइथें च्वन। जिं बिचाः यानाच्वना, जि सिना वनाच्वन। जि 20 दँ तिनि दत, आः हे जि सिन। पाद्री थ्यंकः वल, वं प्रार्थना यायां छातिइ क्रस दय्काबिल। जिं बिचाः याना, हे भगवान, थ्व अन्तिम संस्कार खः, थ्व छंगु अन्तिम यात्रा खः। जितः द्यःया शक्तिइ पूवंक हे विश्वास दु। अले बाः सी धुंकाः नं वलिसे जिगु स्वापू दयाच्वंगु दु। जितः ताः कि व न्ह्याबलें जिगु न्ह्यःने ल्यूने हे दु। जिमि कका रोहन सीबलय् जि 5 दँ तिनि दुगु खः। जिं न्ह्याबलें मतिइ तयाच्वना कि जि कका स्वर्गय् दु। जिं नं छन्हु वनाः व ककायात अन नापलाः वने तिनि। थ्व विश्वास ठ्याक्क अथे हे च्वं, गथे कि जिमि बाः सीगु इलय् वया ख्वाः गुकथं चकना वःगु खः, व जिमि मांयात ब्यूगु न्हिला खः ला कि स्वर्गय् थ्यंकाः जिमि बाज्या अजि नापलाःगुलिं लय्ताःगु खः। जि ग्वारा त्वलाः च्वना धकाः ताय्काच्वनागु इलय् हे लाक्क जितः ताया वल कि जितः सुनानं क्वातुक ज्वनाः सालाच्वन। भ्याकुम क्लिनरं धू साला काः थें जिगु म्हयात न्ह्यःने सालाः यंकाच्वन। जिं बिचाः यानाच्वना, जि वयाच्वनागु दु, पलखया खँ खः, जि सिना वनाच्वनागु दु। अले थुबलय् लाक्क हे बाः व कका खनेदत। इपिं अन दनाच्वन। अले जिं बिचाः यानाच्वना, बाहां लात भगवान, जि सी धुंकल खनी। अन तुयु जः मरु, तुयु जः हयेत तापाक हे वने मानि थें च्वं। जिगु बिचाः दु कि, कि त इपिं जिथाय् वयाच्वंगु खः, कि त जि हे इमिथाय् वनाच्वनागु खः। मां नं जितः कंकथं जि बिन रोहन धकाः हालाच्वंगु खः। जिं बाः व ककायात गबलें नं नां कयाः मसःता, तर सी धुंकाः सःतेगु पहः नं पाइगु जुयाच्वन थें च्वं। अबलय् जिं सःतागु हे खः बिन रोहन। अले बाःनं जिथाय् ल्हाः छ्वया हयाः धाःगु खः, मज्यू, आः मखुनि। अले जि दिनाबिया। जिं मांपाखे स्वया, अले धया, जि म्वाये, थ्व जिगु अन्तिम शब्द खः। युरोप, अमेरिकाय् जुइगु थज्याःगु घटना स्वयेबलय् झीथाय् हीके यंकेगु धाःगु थें ज्याःगु घटना नाप हे ज्वःलाःगु सीदत। लिसें थ्व नं सीदत कि थज्याःगु घटनाय् खनेदइगु खँ इमि व थन ज्वःज्वःलाःगु खने दु। तर न्ह्यथने माःगु छता खँ छु धाःसा, युरोप, अमेरिकाय् च्वंपिं मनूतय्सं थज्याःगु खँ न्यनाः झी थें तुं न्यन कन यानाः सुम्क मच्वं। अनया परामनोवैज्ञानिकतय्सं थथे सी धुंकाः म्वानावःपिं मनूतय्सं कंगु खँयात लिधंसा दय्काः मनू सी धुन कि गन वनी धइगु सीकेगु कुतः यानाच्वंगु दु, अध्ययन यानाच्वंगु दु। परामनोवैज्ञानिकतय्सं यानाछ्वःगु अध्ययनया झ्वलय् छता खँ छु उथें उथें खनेदत धाःसा, अथे सी धुंकाः हाकनं म्वानावःपिं मनूतय्सं कनीगु खँ यक्व हे पाना च्वंसां छता खँ ज्वःलाः। व अथे ज्वःलाःगु खँ छु धकाः धाःसा, छगू ताःहाकःगु सुरुङ दइ, व सुरुङ फुचाय्काः तसकं थीगु तुयु जः खने दइ। अले थन्थाय् लाक्क हे थःथितित व म्हस्यूपिं, तास्यूपिं दनाच्वंगु खने दइ। इमिसं द्यः थें न्हिलाः थन वा, थन वा धकाः सःताच्वनी। अले व लोकय् तसकं शान्ति दइ, जः व अलौकिक सौन्दर्य व संगीतमय नं जुइ। थुकथं झीथाय्‌पिं व मेमेगु देशय्‌पिं सिनाः म्वानावःपिं मनूतय्‌सं कंगु खँय् लिधंसाय् छता खँ झीसं अनुमान याये फु कि सी धुंकाः झीत यंकेगु थाय् तसकं हे दन्न थी, झःझः धाः, अले न्ह्याइपुसे च्वं। अले थःथःगु धार्मिक विश्वासकथं छुं छुं असमानता नं लुयावः। तर झीसं थ्व खँ खः हे खः धकाः धाये फुगु अवस्था मरुनि। अथे हे हीके यंकूगु धइगु धात्थें हे मृत्यु लोकय् चाःहिके यंकूगु खः ला कि मखु, अथवा बेहोसया छगू तरंग जक खः ला? तर झीके थ्व त्वःताः मेगु छुं उपाय नं ला मरु। छाय्‌कि सिना हे वने धुंकूपिन्त ला सुनानं नापलाये फुगु अवस्था मरुनि। अय्‌नं वैज्ञानिकतय्‌सं धाःसा थ्व सम्बन्धय् मदिक्क अध्ययन याना हे च्वनाच्वंगु दनि, आखिर सी धुंकाः झीत गन यंकी?